अस्सलाम वालेकुम नाजरीन। फैज़ाबाद धरना केस जो कि बड़े अरसे से चल रहा था और सुप्रीम कोर्ट में उसका फ़ैसला कल हो चुका है और तहरीक लब्बैक पाकिस्तान के ऊपर स्पेशली चीफ़ जस्टिस ऑफ पाकिस्तान काजी फ़ाइज़ ईसा ने जो इल्ज़ामात लगाने की कोशिश की थी उनको सुप्रीम कोर्ट ने ख़ुद ही गलत करार दे दिया है। जो उनकी अपनी ही बनाई हुई बेंच थी, क्योंकि उन्होंने जो अपने रिमार्क्स दिए थे ये फ़ैसला उसके उलट आ गया है और अल्लामा ख़ादिम हुसैन रिज़वी की बात भी इस सारे केस के हवाले में जो वो कहते थे वो सच साबित हो गई है। और चीफ़ जस्टिस काजी फ़ाइज़ ईसा ने इससे पहले भी तहरीक लब्बैक पाकिस्तान के मुतल्लिक़ आपको पता है कि बहुत सी बातें की थी। अल्लामा ख़ादिम हुसैन रिज़वी साहब के नाम के साथ उन्होंने कहा था कि हाफ़िज़ क्यों लिखा जाता है। इन तमाम मामलात को देखते हुए कल तहरीक लब्बैक पाकिस्तान ने चीफ़ जस्टिस के ख़िलाफ़ एक ट्रेंड भी चलाया है जिसमें उनके इस्तीफ़े का भी मुतालबा किया गया था उनका ट्रेंड के हवाले से। आज ये सारे इस केस के हवाले से थोड़ी सी आपके साथ वीडियो हम शेयर करेंगे। आपसे गुजारिश है वीडियो मुकम्मल देखिएगा। इस फ़ैसले में किस तरह तहरीक लब्बैक पाकिस्तान सुरखरू हुई है आपको बताते हैं कि ये आपको पता 2017 में जो फैज़ाबाद धरना हुआ था उसके बाद से ही लेकर बाबा जी ने एक बात फरमाई थी कि फैज़ाबाद का दर्द इनको क़यामत तक रहेगा, क्योंकि उसके बाद से ही ये बातें होना शुरू हो गई थी और बाबा जी की वो बात सच साबित हुई है। क्योंकि बाबा जी के वसाल के गुज़रने के कई सालों के बाद भी अब जाकर फैज़ाबाद की बातें अब हो रही हैं और अभी तक हो रही हैं और फ़ैसला आने के बाद तक भी हर टीवी चैनल्स पर ये तबसरा हो रहा है और किसी न किसी तरह तहरीक लब्बैक पाकिस्तान को टारगेट करने की भी कोशिश की जा रही है। आपको पता है कि फैज़ाबाद धरना जो है वो नामूस रसालत की खातिर ख़ास तौर पर किया गया था और जो 295 के कानून को छेड़ने की कोशिश की गई थी उस हवाले से एक मज़बूत इस पर स्टैंड लिया गया था, जिसकी वजह से उस कानून को फ़ौरी वापस तब्दील किया था, जिसको चेंज किया था और ये सारा मामला उस वक्त ख़त्म हो गया था। आपको पता है कि फैज़ाबाद धरना, इसमें ये बातें ये की जा रही है कि फैज़ाबाद धरने में सबसे ज़्यादा सियासत हुई। ये टीवी चैनल्स पर बैठकर अब भी लिबरल्स ये बातें कर रहे हैं। कुछ टीवी चैनल्स हैं जिनके जो आप बेहतर तरीके से जानते होंगे, जो मुख्तलिफ़ पार्टीज़ को सपोर्ट करते हैं, उन चैनल्स पर ये बातें हो रही हैं कि फैज़ाबाद धरने में सबसे ज़्यादा सियासत हुई। चीफ़ जस्टिस ऑफ पाकिस्तान ये कहते थे कि फैज़ाबाद धरना एजेंसियों ने करवाया है और एजेंसियों की सपोर्ट से तहरीक लब्बैक पाकिस्तान आकर बैठ गई है। तो और उन्होंने ये भी कहा था कि इस धरने की वजह क्या है, क्या मुहर्रकात हैं। ये उनके कुछ शकूक व शुबहात थे जिसकी वजह से उन्होंने कमीशन बना दी थी सुप्रीम कोर्ट में और उस कमीशन ने उनके सारे शकूक व शुबहात दूर कर दिए थे। और जनरल फैज़ हमीद को कहा जा रहा था कि वो इस धरने को करवाने में उनका बड़ा अहम किरदार है, जिसको सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने कल क्लीन चिट दे दिया और उन्होंने कहा कि जनरल फैज़ हमीद का इसमें कोई किरदार नहीं था, बल्कि इस जो धरने की ज़िम्मेदारी है वो हुकूमत पर आयद होती है, जो तब हुकूमत थी जिसमें आपको पता है कि नून लीग की हुकूमत थी और नवाज़ शरीफ को तब वज़ीर आज़म के ओहदे से हटाकर शाहिद खकान अब्बासी को वज़ीर आज़म बना दिया गया था। ये कहा गया है कि पंजाब हुकूमत इस सारे मामलात से गाफिल रही और इसकी ज़िम्मेदारी पंजाब हुकूमत के ऊपर आती थी, क्योंकि उन्होंने कहा कि मार्च को लाहौर में ही रोक लेना चाहिए था और मुज़ाहिरीन की क़यादत तक रसाई के लिए ISI की खिदमात ली गई। ये न्यूज़पेपर्स में, कल के न्यूज़पेपर में ये ख़बरें छपाई गई हैं। ये कहा गया है कि आर्मी चीफ़ DG ISI ने फैज़ हमीद को मुआहिदे की इजाज़त दी। दस्तखत पर एहसन इकबाल और शाहिद खकान अब्बासी ने भी इत्तफ़ाक़ किया था। एहसन इकबाल जो कि नून लीगी रहनुमा है और शाहिद खकान अब्बासी तब के वज़ीर आज़म थे। नून लीग ने तब ये बयानिया बनाया था कि जी ये लोग इनको लेकर आए, और जब ख्वाजा आसिफ से जो कि लीगी रहनुमा थे नून लीग के और अब भी हैं और एक ख़ास किरदार उनका होता है नून लीग के बयानिए में, उनसे ये पूछा गया था कि तब ये उन्होंने बयानिया बनाया था कि जी तहरीक लब्बैक को कौन लेकर आया, तो उन्होंने कहा था तहरीक लब्बैक पाकिस्तान को रोड्स पर वही लोग लेकर आए जिन्होंने नवाज़ शरीफ को हटाने के लिए साजिश की थी। तो उनसे फिर पूछा गया कि साजिश तो नवाज़ शरीफ ने बता दिया था कि इन्होंने की थी, तो उन्होंने कहा हाँ ये वही लोग हैं जिन्होंने धरने से जाते वक्त लोगों को पैसे भी दिए थे और जिसमें उन्होंने जनरल बाजवा और फैज़ हमीद का नाम लिया था। लेकिन अफसोस के साथ जो रिपोर्ट आई है उसके मुताबिक इनका वो बयानिया भी गलत साबित हो गया और फैज़ हमीद को और जनरल बाजवा को क्लीन चिट दे दी गई इस केस में। और अब देखा ये जाएगा कि नून लीग के हुकूमत के ऊपर ये ज़िम्मेदारी अब आती है या नहीं आती। ये ख्वाजा आसिफ ने ये बात एक टीवी चैनल पर बैठकर की है, जब उन्होंने कहा कि
جو پیسے دیے تھے واپسی پر وہ کیا تھا، تو خواجہ آصف نے کہا تھا کہ میری جنرل باجوہ سے بات ہوئی تھی اور انہوں نے کہا تھا کہ یہ پیسے اس لیے دیے گئے تھے کہ مظاہرین کے پاس واپسی کا کرایہ نہیں تھا اور ہم نے ان کو کرایہ دیا تھا۔ اور کل سے ٹی وی چینلز پر بہت سے لوگ یہ بیٹھ کر باتیں کر رہے ہیں کہ ان مظاہرین کو لاہور میں ہی روک لینا چاہیے تھا، کیونکہ ایسے لوگ جب باہر نکلیں گے تو آنے والے وقت میں بھی اس طرح کے مظاہرین نکلیں گے اور جب ان کا دل کرے گا تو وہ روڈوں پر آئیں گے۔ تو جس کا جو بابا جی نے فرما دیا تھا کہ ان کا جو فیض آباد کا درد ہے نا وہ قیامت تک رہنا ہے، اور کیوں رہنا ہے۔ اور بابا جی کی جو شروع میں ہم نے بات کی، کون سی بات سچ ثابت ہوئی؟ انہوں نے کہا تھا کہ میں یہ بیٹھ کر ممبر پر بات کر رہا ہوں کہ فیض آباد کے حوالے سے جو ہم گئے ہیں، نہ کسی کے ہم اشارے پر گئے ہیں، نہ کسی کے کہنے پر گئے ہیں، بلکہ محض اللہ اور اس کے رسول کے لیے گئے ہیں۔ اور انہوں نے کہا تھا کہ قیامت تک بھی یہ کوئی ثابت نہیں کر سکتا کہ ہم کسی کے اشارے پر گئے ہیں، بلکہ ہم صرف اس مقصد کے لیے گئے تھے کہ انہیں جانا انہیں مانا، نہ رکھا غیر سے کام۔ اور بابا جی کی یہ بات بھی سچ ثابت ہو گئی اس آنے والی رپورٹ سے، کیونکہ اس رپورٹ میں یہی کہا گیا ہے کہ تحریک لبیک کو لانے میں کسی ایجنسی کا کوئی کردار نہیں تھا، بلکہ تحریک لبیک پاکستان خود اپنی مرضی سے روڈز پر آئی تھی۔ اس سے پہلے بھی حافظ سعد حسین رضوی صاحب نے جب یہ معاملہ اٹھایا گیا تھا تو انہوں نے کہا تھا کہ آپ ہمیں بلائیں، ہم آپ کو بتاتے ہیں۔ حافظ صاحب حسین نے اپنا نام لیا تھا کہ آپ ہمیں بلائیں، ہم آپ کو بتاتے ہیں کہ فیض آباد کا جو معاملہ تھا وہ کیوں ہوا، ہم کیوں سڑکوں پر آئے۔ لیکن ان کو خیر نہیں بلایا گیا۔ یہ معاملہ ان کو بلانے سے پہلے ہی جو تحریک لبیک پاکستان کو بھی ایک قسم سے کلین چٹ مل گئی ہے کہ ان کو لانے میں کسی بھی قسم کا کوئی کردار کسی ایجنسی کا نہیں تھا۔ دوسری ایک خبر یہ ہے کہ آپ کو پتہ ہے کہ فلسطین میں جو بھی معاملات چل رہے ہیں، غزہ میں چل رہے ہیں اسرائیل کے حوالے سے، اس کو دیکھتے ہوئے تحریک لبیک پاکستان کی جو کراچی کی قیادت ہے، مفتی قاسم فخری صاحب نے ایک پریس کانفرنس کی ہے، اور اس پریس کانفرنس میں انہوں نے یہ واضح طور پر کہا ہے کہ جب تک پاکستان کی حکومت جہاد کا اعلان نہیں کرتی تب تک ہم اسرائیل کے خلاف بائیکاٹ کرتے رہیں گے اور ان کی مصنوعات کا بائیکاٹ جاری رکھیں گے، اور اس کے بعد بھی بلکہ جاری رکھیں گے۔ انہوں نے اسپیشلی کہا ہے کہ جو لوگ جن کی فیکٹریاں ہیں، جو لوگ مینوفیکچرر ہیں، وہ پاکستانی پروڈکٹس کو بنائیں، ٹھیک ہے، وہ بنائیں، اور ہم ان کی خود پبلسٹی کریں گے، ہم اپنے چینلز پر لگائیں گے، ہم خود لوگوں میں باہر نکل کر بتائیں گے کہ یہ پاکستانی برانڈز ہیں، ان کی آپ چیزیں خریدیں۔ مفتی قاسم فخری صاحب نے یہ کہا ہے، اور انہوں نے کہا ہے کہ اس ظلم کے خلاف ہم بائیکاٹ رکھیں گے، اور ہم نے شروع سے ہی بائیکاٹ کیا ہوا ہے۔ اور آپ کو پتہ ہے کہ تحریک لبیک پاکستان نے فلسطین کے حوالے سے جتنا اپنی مدد آپ کے تحت کام کیا ہے وہ شاید ہی اب تک کسی پارٹی نے کیا ہو۔ دوستو، یہ اپڈیٹ تھی فیض آباد دھرنے کے حوالے سے۔ جو کیس تھا وہ ایک قسم سے ختم ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ جو چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ صاحب کے جو ریمارکس سے اس حوالے سے جو ان کی غلط فہمیاں تھی وہ ان کی ہی بنائی ہوئی کمیشن نے دور کر دی ہے، اور تحریک لبیک پاکستان کے اندر بھی جو اس چیز کا اظہار افسوس تھا وہ انہوں نے کل کے ٹرینڈ میں یہ ظاہر کر دیا۔ دوستو، آپ سب کی اس کے بارے میں کیا رائے ہے؟ ہمیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیے گا۔ ملتے ہیں آپ سے نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔